Sonotek Cassettes. तेरी जोत से नूर मिलता है, तेरी जोत से नूर मिलता है, और घने दिल को सरूर मिलता है। जो झुक जाए तेरी जोत के आगे, उसे कुछ न कुछ जरूर मिलता है। आजा माँ भवानी बास कर, आजा माँ भवानी तू बास कर, अर मेरे घट घट के पर्दे खोल। रसना पर बासा करो माँ, अर शुद्ध शब्द जी मुख बोल। जयकारा नीले घोड़े वाले दा, बोल साचे दरबार की जय। ओ तुझे पूजन को जी मेरे पीरे, बना मने मंदिर आलीशान। जी तुझे पूजन को जी मेरे पीर, बना मने मंदिर आलीशान। हाँ जी तुझे पूजन को मेरे पीर, बना मने मंदिर आलीशान। सावण मेला आया माहोड़ा। ए सावण मेला आया राणे माहोड़ा। सावण मेला आया माहोड़ा। सावण मेला आया माहोड़ा। आ भादवे मेले दी जात, बना मने मंदिर आलीशान। हे जी तुझे पूजन को जी मेरे पीर, बना मने मंदिर आलीशान। ओ बाबा जी। पूजन को जी मेरे पीर, बना मने मंदिर आलीशान। माता ने गोरख सेव लिए। माता ने गुरु जी सेव लिए। हाँ, माता ने गोरख सेव लिए। माता ने बाबा सेव लिए। ओ दुनिया ने सेवा चार पीर, बना मने मंदिर आलीशान। पूजन को जी मेरे पीर, बना मने मंदिर आलीशान। हे जी तुझे पूजन को जी मेरे पीर, बना मने मंदिर आलीशान। चौथे पड़ावे ने मानका। ए सबल सिंह बाबा जी नू जाण का। ओ चौथे पड़ावे ने मानका। ए सबल सिंह बाबा जी नू जाण का। श्याम कौर चलगी तेरे साथ, बना मने मंदिर आलीशान। हे जी तुझे पूजन को जी मेरे पीर, बना मने मंदिर आलीशान। हे जी तुझे पूजन को जी मेरे पीर, बना मने मंदिर आलीशान। हे जी तुझे पूजन को जी मेरे पीर, बना मने मंदिर आलीशान। भैरव काली नू मानका। ए कालका खेड़े नू जाण का। ओ भैरव काली नू मानका। आ कालका खेड़े नू माँ जाण का। ओ रखियो बाणे की वा लाज, बना नाम नै, मंत्र आलीशान है जी। तुझे पूजन को जी मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान है जी। तुझे पूजन को मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान। जल में ख्वाजा से वलिए। जल में ख्वाजा जिंदा से वलिए। हाँ, जल में ख्वाजा से वलिए। हाँ, जल में ख्वाजा जिंदा से वलिए। हाँ, रोहिया माता के सर पर पीर बना मन्नै, मंत्र आलीशान है जी। तुझे पूजन को जी मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान है जी। तुझे पूजन को जी मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान है जी। तुझे पूजन को जी मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान। माड़ी नू सोहा किंगर। माड़ी नू सोहा चारों किंगर। हाँ, माड़ी नू सोहा किंगर। हाँ, माड़ी नू सोहा चारों किंगर। मुख दरवाजे जिसके चार बना मन्नै, मंत्र आलीशान है जी। तुझे पूजन को जी मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान है जी। तुझे पूजन को जी मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान। तुझे पूजन को मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान है जी। तुझे पूजन को जी मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान। नारसिंह बाबे नै मान का। ये तारा नगर नू जाण का। ओ नारसिंह बाबे नै मान का। ये नारी ब्राह्मणी नू जाण का। ओ हो जाता घोड़े का सवार बना मन्नै, मंत्र आलीशान। तेरे पूजन को जी मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान है जी। तुझे पूजन को जी मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान। है जी, तुझे पूजन को मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान है जी। तुझे पूजन को जी मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान है जी। तुझे पूजन को जी मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान। पक्के पुलां नू मान का। ए पंजों पीरां नू जाण का। पक्के पुलां नै मान का। हाँ, पंजों पीरां नू जाण का। ओ पंजों ऐगे नै तो पीर बना मन्नै, मंत्र आलीशान है जी। तुझे पूजन को जी मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान है जी। तुझे पूजन को जी मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान। तुझे पूजन को मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान है जी। तुझे पूजन को जी मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान। भगत समैया की आरती। प्यारी संगत की बेनती। हाँ, भगत समैया की आरती। भाई हाथ नै जोड़ां करां बेनती। हाँ, करियो बाबा घर में मंजूर बना मन्नै, मंत्र आलीशान है जी। तुझे पूजन को जी मेरे पीर बना मन्नै, मंत्र आली। ओ बाबा! पूजन को जी मेरे पीर बना मन्नै, आलीशान। तुझे पूजन को जी मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान। तुझे पूजन को जी मेरे पीर बना मन्नै, मंत्र आलीशान। देखिए भाइयो, अंबाले जिले के नजदीक और लालड़ू के नजदीक एक कुरली गांव था। कुरली गांव का एक जंगल था। उस जंगल में एक सांप और सांपणी बरमी थी कि भाइयो, एक बंगाल देश का रहने वाला, जिसका चमन बंगाला नाम, वो अपना डेरा लेका कुरली गांव में आया कि भाइयो, एक दिन उस पहले ने अपनी बीन लेकर उस कुरली के जंगल में आया और कुरली के जंगल में एक सांप और सांपणी रहते। सांप और सांपणी इच्छाधारी थे कि भाइयो, सांप और सांपणी की बरमी सपैले ने देखी। सजनो, सपैले ने बरमी देख का और बरमी बैठ कर बीन बजाई। ए बीन के लहरे में मस्त कर लिया नाग। नागण नू कहा नाग ने, नागण, आज मेरी बरमी पे पता नहीं कौन सपैरा आया और मैं इसने जान से मार दूंगा। नागण के, नहीं महाराज, नहीं, नहीं मेरे पति परमेश्वर, आपने बाहर नहीं जाना। नहीं नागण, नहीं, मैं जाऊंगा जरूर, आज इस सपैरे को खत्म करूंगा। आहा, बीन के लहरे में सांप अपनी बरमी ते बाहर आया और सजनो, बीन के लहरे में लहरे पाए नाग ने और सपैरे ने जादू मार का सांप ने पकड़ के अपनी पिटारी में बंद कर लिया। सांप को लेकर अपने डेरे में आया। सजनो, पुराने जमाने में जो बंगाली हुआ थे, वो गांव दर गांव अपना डेरा लाए करा थे। सांप ने पकड़ का वो सपैला अपने बंगाल देश में चला गया। रात का टाइम वो नागण, आहा, हे नागण बण का, हे रोंदी फिरा, और फिरा ती जंगल के बीच। देखिए, उस नागण ने जनानी का बना लिया रूप, बण का जनानी। और सजनो, सांपणी ने सा रूप तो जनानी का बना लिया, पर जो आंखां थी वो नहीं बदली थी। अपना मुंह ढक लिया चोने गैल, यानी कि दुपट्टे के साथ में। आधी रात के वक्त में जंगल में रोंदी फिरा। एक कुरली के रहने वाला मंगल सिंह जाट, और सजनो, जात का जाट था, रात को भी जंगल में म्हैसां चगांदा फिरा। किस तरह रोने की आवाज सुन का और किस तरह जाट अब उस लड़की के पास आवा है। ऐसी कैसी सोभा बात बना भाई। ए जी बज गया नगारा वा। बाहर बज गया नगारा पीर का, अरे नौबत बज गई बाई जी, अरे नौबत बज गई। यूं में बाई रे दुनिया में होएगी जय जय ललकार यहाँ जी। मंगल सिंह जाट वा। हे जी मंगल सिंह रे जाट भाई, म्हैसां चगावा जंगल में। और डंगर चगावा। यूं में बाई रे रोने की आवाज सुन गई जाट नू। आहो ले आवाज महा जी। रोने की आवाज वा। रोने की आवाज बाई, जाट सुनाता लड़की की, ओ जाट सुनाता। ए क्यों मेरी बहन ये कल्ली तो आएगी कहाँ ते? आहो ले आप महा जी। देखिए भाई, अब जाट का पूछ रहा मंगल सिंह, रात का टाइम था, आधी रात के 12 बजे में थे। ए बहन, हाँ। तो कल्ली कहाँ ते आई? कि भाई, तन्ने मन्नू भैन कहा अर मन्ने तेरे भाई कहा। अर देखिए, सामने जौन सी मट्टी की बरमी चमक रही है ना, म्हारा नाग और नागण जोड़ा था। वीर, देखिए, तेरा मेरा भाई भैन का रिश्ता हो चुका। मेरे सांप नू पकड़ का, मेरे यानी के पति नू पकड़ का, अच्छा। मेरे हसबैंड नू पकड़ के, यानी के गौड़ बंगाल का रहने वाला जिसका नाम है चमन बंगाला। सस्पेंड नू पकड़ का? सस्पेंड नहीं, हसबैंड नू। अच्छा। हसबैंड नू पकड़ का ले गया बंगाला। और जो कि मेरे पति नू सेरी मत लेगा आवा, मैं उसने मुंह मांगा दाम दे दूंगी। क्या बोला? हे रे सुण मेरी बहनवा। ए सुण मेरी, ए सिस्टर मेरी, हले बात तो सुण ले दीदी, हले बात तो ये सुण ले। ए क्यों मेरी बहन ये सुण ले ना, धर्म की माँ मेरी। आ बात यहाँ जी। मेरी ने मैसावा। ए मेरी, ये मैसा तन्नू रखणी ये होएगी बहन। जंगल में। हाँ, रखणी ये होएगी। क्यों मेरी बहन ये मैसा बीच गाइए वा मेरी। आहले आप यहाँ हाजी। हे मैसा बीच गाइए वा। हे मैसा च गाइए मैं तेरे पति नू मैं ल्या दूं बहन, पति नू मैं ल्या दूं। हे क्यों मेरी बहन, पहले का बताए दे वा मन्ने। आहो नाम यहाँ जी। पहले का वा मन्ने वा। इस पहले का ये बहन मन्नू, ये नाम बता दे सिस्टर, आ नाम बता दे। क्यों मेरी बहन ये एरिया बता दे वा मन्ने। आहले आप यहाँ, हाँ, हाँ जी। तेरा चला बीस पहलावा। ए चला बीस पहला रे भाई। आकाशवाणी होएगी रे बीरो। आकाशवाणी होएगी। क्यों मैं भाई रे आकाशवाणी होएगी रे बीरो। आहले आज यहाँ, हाँ, हाँ जी। ऐ गया वा जाटवा। ए गया वा जाट भाई, बंगाल में ऐ गया वीर जी, बंगाल में ऐ गया। क्यों मैं भाई रे ऐ गया था बंगालियां की झुंगियां। ए पास महा, हाँ, हाँ जी। झुंगियां प ऐ गया वा। ए झुंगियां प ऐ गया भाई, मिला था बंगाल नू। आहा। मिला था बंगाल नू। ए क्यों मैं भाई रे सुण ले ना बंगाले वा मेरी। आहले बात यहाँ, हाँ, हाँ जी। देखिए, मंगल सिंह जाट क्या बोल्या? क्या बोल्या भाई? ओ नौकर भी वा ले लो वा। ए नौकर लगा लो, मैं तो थारे पास रहूंगा रे भाई, नौकर मैं लगूंगा। क्यों मैं भाई रे थारे पे रहूंगा रे मैं तो। आहले आज यहाँ, हाँ, हाँ जी। वो बोल्या बीस पहलावा। ए बोल्या स पहला रे भाई, हाँ। आ कह का सुनावा वीर जी, बचन सुनावा। क्यों मैं भाई रे सुण ले ना धर्म की वा मेरी। आहो बात यहाँ, हाँ जी। कि भाइयों, ये कहा, आधी रात के वक्त में वो मंगल सिंह जाट रात में मैसां जगांदा फिरा था। नागण ने कहा, वीर, मेरे पति ने पकड़ का गौड़ बंगाल का रहने वाला चमन बंगाला ले गया। जाट ने, बहन, तेरा मेरा जो रिश्ता है भाई भैन का हो चुक्या। ए ने मेरी मैसां जाण सी हैं, ने तन्नू रखणी पड़ेगी। और बहन, मैं तेरे पति नू सेरिये मते लेकर जरूर आऊंगा। ले भी सज्जनो, जाट अब सज्जनो चल्या के बहन मन्ने न्यू बता दे, उस एरिये का नाम और उस पहले का नाम मन्ने जरूर बताइए। नागण के, वीर, अरे मेरे भाई, देखिए, चमन बंगाला है उसका नाम, और वह जादू खोरा सुपहला है, उसके पास ते मेरे पति ने लेकर आइए। जाट चल्या कुरल के जंगल ते और पहुंच गया बंगाल देश में। एक बंगाले पे जै का। जाट ने मन में बात सोच ली भी किसी ने ये नहीं कहणे का मैं कुरली के रहणे वाला। जाट ने मन में ये बात सोच ली भी जे मन्ने कोए पूछे कौन सा गांव और क्या है तेरा नाम। जाट ने मन में सोच्या कि सब ने ये कहूंगा मेरे अगले पिछले सब मर लिए, मेरा दुनिया में कोई नहीं। क्या बताया? ऐग्या से पहले पे प्रधान जी, राम राम, राम राम भाई, राम राम। के प्रधान जी, मन्ने थारे डेरे में बीन सीखणी आ। सपैले ने कह्या, भाई महाराज, म्हाने तो नौकरी कोई जरूरत नहीं। एक म्हारा प्रधान जिसका नाम है चमन बंगाला। चमन बंगाले का नाम सुणते ही जाट ने कहा कि हाँ हाँ, उसी के पास लेकर चलिए मन्नू। सपैला लेकर आया भाई चमन बंगाले के पास। प्रधान जी, ले तो कहा था भी मैं नौकर चाहिए मन्नू। ए ले, मुफ्त में नौकर ले ले। ले सज्जनो, सपैले ने पूछा, आप ये बताइए, कहाँ से आए? कि महाराज, मेरा दुनिया में कोई नहीं, मेरा दुनिया में कोई नहीं, मेरे अगले पिछले सब मर गए, ना मन्ने अपने गांव का पता, ना अपने नाम का पता। कि भाई, क्या बताया? सपैले ने कह्या, बात सुण ले, मेरे पास 101 सांपां के पटियारी न, सांपां नू दूध पिलाणा, सांपां नू देखभाल करनी है। जाट चमन बंगाले ने अपने पास नौकर रख लिया। सज्जनो, एक दिन सपैले ने बहुत दूर को जाणा पड़या कोई काम, अर जाट ने 101 सांपां के पटियारियां खोल ली। सारी पटियारियां खोल का सारे नागां ने पूछा, नागो, थारे में नाग, थारे में वो नाग कौन सा जौन सा कुरली जंगल में तै आया वा? बड़ा तकड़ा, भारी सांप, काला खड़प्पा। ले सुनो, उस सांप ने कहा, महाराज, मैं आया हूं कुरली के जंगल में ते। जाट ने कहा, तेरी नागण जनानी बनकर जंगल में रोंदी फिरा थी और तेरी सांपणी मैं तेरे पास भेजा, मैं तन्नै अपने पास साथ लेकर जरूर रहूंगा। मेरा नाम है मंगल सिंह जाट और जात का जाट और कुरली है मेरा गांव। सांप ने कहा, यहां ते जाणा मेरा बहुत मुश्किल है महाराज, मैं लेकर जरूर जाऊंगा। सांप ने कहा, जाणे का तरीका एक है, मन्नै उठेगा पटियारियां पहले, मेरी पटियारियां उठेगा सिर पर रख ले। जिस टाइम तो मन्नै यहां ते लेकर चला गा, सपैला कहीं भी हो, उसनै अपणे आप आकाशवाणी हो जाएगी। ले सुनो, जाट ने सांप नू पाया पटियारी में, पैगा पटियारी में, पटियारी सांप की अपणे सिर पर रख ली। ए चला जाट लेका। जौन सा सपैले ने एरिया किल्या बता ना सांप का, सज्जनो, उस एरिया के नजदीक सात कदम अंदर रह गया जाट सांप नू लेकर। आया सपैला, ओ ठहर जा, ठहर जा, ठहर जा, ठहर जा, ठहर जा। देख सज्जनो, सांप ने फेंक दे पटारी मेरी किल्ले एरिये ते बाहर। जाट ने ठाई पटारी बाहर मारी फेंक का। सपैले की लाग टूट गई। सपैले ने बजाई बीन, बीन के लहरे में सांप मस्त नहीं होया। सांप ने अपने मुंह में ते अग्नि काढ़ का, इच्छाधारी सांप था, आग काढ़ का ए सपैला फूक दिया, मही राख बना दिया। सांप ने बदल्या अपणा रूप, बणाया शेर का रूप। जाट नू, मंगल सिंह नू बिठाया अपणे ऊपर, मार का उडारी कुरली के जंगल में पहुंच गई। सज्जनो, कुरली के जंगल में मंगल सिंह जाट ने सांप और सांपणी का जोड़ा मिला दिया। क्या बोली बहन? हे जी सुण मेरे भाई, ओ वीर, ओ वीर जी, सुणिए मेरी बात। जैसे तन्ने जोड़ी मलाई, अर इच्छा कर देंगे पूरी हम तेरी आज। ए बहन, थारा दिया तो है तो बहुत कुछ, लेकिन है मैं गरीब, मेरे पास औलाद नहीं। मंगल सिंह जाट ने कहा। सांप ने कहा, अच्छा, तेरे पास औलाद नहीं, ए ले, ले जा सरफी। इस सरफी नू कौली में घोल का गाय के दूध के साथ में अपणी घरवाली जट्टी नू पिला दिए, एक साल में तेरा लड़का हो जाएगा। ले सज्जनो, वो मंगल सिंह जाट लेका सज्जनो, सरफी ने साथ में, अर भाई कौली में घोल के अपने घर वाले ने किस तरह पिलावा और किस तरह एक साल में मंगल सिंह जाट का लड़का हुआ भाई। हे, स्वाद बात बना भाई। कि भाई देखिए, सांप ने एक बात और कही थी, बात सुणता जाइए, इस कौली में घोल का जरूर पिलावेगा सर्पी ने, उसी कौली ते एक कौलू रख दिए बेटे का नाम। क्या बताया भाई? अंबर भी बरसा राणे। ए, अब रहण जीवा राणे, अब रहण जीवा जी। अंबर भी वा बरसा राणे। ओए, अब रहण जीवा तेरा, हले अब रहण जीवा जी। ए, क्यों मेराणे? आई रे माड़ी पर यो बरसा गरा नूर, हाँ जी। बोल्या भी जाट बीरो। आई कह कास नावा बीरण, अरे बचन सड़रा जी। देखिए भाई, जाट ना सर्पी लेके अपने महल में आया, अपनी जट्टी कहला, सुण ले राणी बात, मन्ने सांप ने सर्पी दिया अर कौली में घोल का आचवान कर ले अर म्हारे महल में खुशी हो जागी। कौली में घोल का सर्पी। ए पल्ले भी ये जट्टी नु पल्ले भी ये ना। ओ, कौली में घोल का बीरो सर्पी भी पले दे भाई। हाँ, सर्पी पले दे, हाँ। ए क्यों में भाई? आहो रे लड़का वीर हो जा तेरा आज, हाँ जी। ओ, एक वा साल में मंगल सिंह का लड़का भी होएगा भाई, अरे लड़का भी होएगा। मेरे एक भी साल में मंगल सिंह का हाँ, लड़का होएगा भाई, अरे लड़का भी होएगा। ए क्यों में भाई? आ कोल्लू दरिया ता बेटे का नाम, हाँ, हाँ जी। खुशी वा मनावा जाट। आहो क्या भी कहा जट्टी नो, हाँ। हले कह का सड़ावा। देखिए भाई, कुरली गांव में ने खुशी हो गया। क्या बोले जाट? सांप ने वाले नाम मन्नू हाल भी बताया राणी। ए हाल बताया। राणी, मन्नू नाग ने ये बात आई थी, अपने बेटे का नाम कौली ते रखी, क्योंकि कौली में घोल का तने सर्पी पिलाई आ। ए उसी वा कौली से कोल्लू। ए नाम है तेरे बेटे का, ए नाम है तो धरती, हाँ, हाँ जी। हाँ, उसी वा कौली से वा। ए नाम है तेरे बेटे का, ए नाम तो धरती, हाँ। ए क्यों मेरी राणी? आहो सुण ले धर्म की मेरी बात, हाँ जी। आ, बोल्या वा बाबा जग में। आ, कह का सुणावा भाई, हले बचन सुणावा जी। ओ बोल्या भी बाबा बीरो। आ, कह का सुणावा भाई, हले बचन सुणावा जी। है क्यों में भाई? आहो कराता धर्म की दोयो बात, हाँ जी। देखिए, कोल्लू का जन्म हो गया। अर सजनो कोल्लू नू कुछ दिन अर कुछ महीने बीते आ, अर कुछ साल बीत गए। ये कोल्लू ना जवान हो गया, मंगल सिंह जाट का लड़का। मंगल सिंह जाट का लड़का कोल्लू वो भी अपने पिताजी किस तरह, अपने डैडी किस तरह, अपने पापा किस तरह जंगल में मैसां चगाण लग्या। ओ ले काबी वार मैसां घोलूं। ए जंगल मां आग्या भाई, आ जंगल मां आग्या। ओ ले काबी मैसां बीरो। ओ जंगल मां आग्या तू, जंगल मां आग्या। ए क्यों में भाई? आहो ले आग्या तो जंगल के जी बीच, हाँ। कुरली के वारे जंगल में और मैसां भी चगावां रे भाई, मैसां भी चगावां जी। ए कुरली के वारे जंगल में ओ। ए मैसां चगावां घोलू, ले मैसां चगावां जी। ए क्यों में भाई? आहो रे मैसां चगावां जंगल के बीच। ओ बाबे! ओ आग्या वा बाबा बीरो। मारो मार आवा भाई, मारो मार। ओ आग्या भी बाबा बीरो। ओ बागड़ ते चल रहा बाबा, बागड़ ते चल्या था। ए क्यों में भाई? आहो ले बागड़ का ले धर लिया ध्यान, हाँ जी। ओ बागड़ भी देश ते राणे जी चलगी वा। सवारी तेरी, अरे चलगी सवारी, हाँ। ओ बाबे, ए बागड़ ते वार है घोड़े का। सवार वीर होएगा राणा, सवार वा होएगा। ए कालाधारी। आहो करता भी आवा मारो मार, हाँ जी। देखिए बागड़ ते ना, बागड़ देश अर राजस्थान ते सज्जनो, बीकानेर वाले राजे ने गूगे पीर की माड़ी बनवाई हुई थी। गूगे पीर ने उस राजस्थान माड़ी पे ते ना, जहाँ आज दुनिया बागड़ देश में माथा टेकण कुल संसार जा हा। क्या बोल्या गूगा पीर अपने घोड़े ने? ओ सुणिए नीले वा घोड़े मेरी। बात भी सुण ले मेरी, ले बात सुण। ओ बाबे, ओ सुणिए नीले घोड़े मेरी बात भी सुण ले बाबे। ले बात सुणो ना। ए क्यों में नीले? बोले सुण ले बखत मां मेरी बात, हाँ। ओ घोड़े का लगाम पीर ने खैंच दिया था भाई, हले खैंच दिया था। ए घोड़े का लगाम पीर ने भाई खैंच दिया राणे, ले खैंच दिया था। हे क्यों मैं राणा जी करता भी। आवा मारो मार, हाँ जी। बागड़ ते वा घोड़ा पीर। आ छेड़े हाथा राणा, आ छेड़े हाथा। ओ बागड़ ते घोड़ा राणा छेड़ का। अरे राणा, ओ छेड़ का आवा। क्यों मैं राणा रे सहारनपुर में आवा गूगा पीर, हाँ। यूपी में वा सहारनपुर में। आ पहुंच गया बागड़ी, आ पहुंच गया था। वो यूपी में सहारनपुर में। आ पहुंच गया था, आ पहुंच गया था। ये क्यों मैं राणा? आहो ले करता भी आवा मारो मार, हाँ जी। ओ मारा भी वा सेंटा घोड़े का। लगाम खेंचा भाई, लगाम खेंच दिया। घोड़े का लगाम पीर ने खेंच दिया था वीरो। आ, खेंच दिया था। क्यूं मैं भाई रे सहारनपुर में। गया दूजा पीर, हाँ जी। आधी बिवारे रात का यो। होया भाई, समा भी होया था। आधी बिवार रात का यो। समा भी होया था। क्यूं मैं भाई करता बियावां मारोमार, हाँ जी। ए चूरां का वारे लड़का बीरो। मच्छियां पकड़ा भाई, अरे मच्छियां पकड़ा जी। हाँ, चूरां का वारे लड़का बीरो। आहो, मच्छियां पकड़ा बीर, ले मच्छियां पकड़ा जी। हे क्यूं मैं भाई। ले मच्छियां पकड़ा तो बिगड़ी जी, हाँ। हाँ जी। कि भाइयो, ये क्या? अब कालू जाट जुआन हो गया, मंगल सिंह जाट का लड़का। मंगल सिंह जाट ने, बेटे, ओ न्याणे, ने मैसां ले जा, मैसां ले जा, अर चला जाइए जंगल आज। कालू जाट अपने पिताजी की जंगल में मैसां चगाण लग आया। सुनो, राजस्थान बागड़ ते उस राजपूत ने ये कहा कि क्या तो राजपूती खंडे की ये मूठ पे हाथ हुआ सज्जी, मूछ पे हाथ हुआ। राजपूत ने पांचों कपड़े पांचों ले लिए हथियार, घोड़े की रकाब पर रख लिया पैर, राजपूत हो गया था घोड़े का सवार। गुग्गे पीर ने अपने नीले घोड़े का, राणा नीले घोड़े, ओए ठहर जा, चलो। पंजाब और यूपी हरियाणा की सैर कर काम आंगे। आधी रात के वक्त में पीर ने अपने घोड़े का लगाम खींच दिया, घोड़े का सवार हो गया पीर। पीर ने घोड़ा छेड़ा आधी रात के वक्त में, छेड़ का सहारनपुर में सन्नो यूपी में पहुंच गया, जहां आज गुगाहल का मेला बताया गया। सहारनपुर में एक जूरा का लड़का जिसका नाम था कबली, वो मच्छियां पकड़ रहा था पाणी में ते। पीर ने रुक्का मारा, ठहरिए ओ लड़के, ठहर जा। हे आज से पाप करना छोड़ दे, अर भगवान का ले ले नाम। भाई, भगवान का नाम ले ले, आज ते पाप करना छोड़ दे। महाराज, लड़के ने कह्या, जे मन्ने पाप करना छोड़ दिया, जे मन्ने पाप करना छोड़ दिया, अपना गुजारा कैसे करूंगा, अपने बच्चे कैसे पालूंगा? पीर ने कह्या, देखो राजपूत ने क्या बताया, आज की बाजी चौपड़ सार की मेरे साथ में ले ले, आज की दिहाड़ी मैं तन्नू दे दूंगा। सन्नू क्या बताया, चौपड़ सार खेला पीर ने लड़के के साथ में। पीर ने पूछा, ये बता तेरा नाम क्या है? महाराज, मैं कबली हूं और जात का चूर, जिन्हू कस्सप राजपूत भी कहा गया। लड़के नू चौपड़ सार खेलदे खेलदे नू पीर के साथ में नींद आई गया। से नींद आई आ, और पीर ने चार सोने के टके काढ़ के उस लड़के की जेब में पा दिए। उसी रात में पीर ने अपने घोड़े का सवार होका अपने घोड़े का एड मारी और सन्नू छेड़ा घोड़ा गुग्गा पीर। किस तरह भी म्हारे पंजाब में आवा, किस तरह लालड़ू के नजदीक जो कुरली का जंगल था, उस जंगल में कौल्लू जाट अपने पिताजी किस तरह मैसां चगांदा फिरा था, किस तरह गुग्गा पीर कुरली जंगल में का, किस तरह राजपूत ने पानी की प्यास लगावा। सिमरण कर बंदे राम का, हरि भज दुर्गे हेरी माई। माता तेरी कृष्ण जी ने। हे आरती री पंडिया मेरी ध्याई ध्याई। हे री दुर्गे माता। शेरां वाली, आज जी, भाई जी, जी। करी थी कृष्ण जी ने आरती, हे री पंडिया ने री ध्याई। ध्याई। माता तेरे री धोरै गुमाज पर, हे रंग चिवारी चुन्ना काली फरवाई, फरवाई। हे री दुर्गे माता, या तै भवानी, आज जी, भाई जी, जी। ए री धोळे गुमाज पा रंग चिवा। ए री चुन्ना काली फरवाई, फरवाई। माता तेरा यो घंटा यो तो बज गया हे री। हे बाण मेरी तेरी जोत सवाई, सवाई। हे री दुर्गे माता, माता भवानी, आज जी, भाई जी, जी। घंटा बज गया यो बाण मा, हे री तेरी जोत सवाई, सवाई। माता तेरा यो चूड़ यो तो छणक्या हाथी, हे दाद का री पायल छणकाई, छणकाई। हे री दुर्गे माता याद। आज जी, भाई जी, जी। गुग्गा, ए आज क्या रह गया कुरली जंगल में आ। हे रे गुग्गा राणा यो। इस दुनिया में भाई जी, भाई जी, भाई जी, जी। ए रे कुरली के जंगल में गया राणा, आज क्या ए रे जमा लावा भी न बार। भाइयो मेरे रे पाणी की वा लगी पीर ने, ए प्यास का रे बोल्या गुग्गा यो तो पीर, पीर। हे रे गुग्गा राणा यो। जंगल मां भाई जी, हाजी जी, भाई जी, जी। हे रे बोल्या वा राणा यो, क्या कहा? हे रे सुण मैं सावळ बात। ए बात। मैं सावळे वा पाणी वा पलै दे मन्नू। ये आज क्या रे लगी पाणी की वा प्यास, प्यास इस जंगल में। ए भाई जी, भाई जी, भाई जी, जी। हे पाणी वा पलै दे मन्नै, आज क्या ए जमा लाइए भी न बारे। मैं सावळे वा पाणी की वा लगी मन्नै, हे प्यास का रे जमा पाणी वा पला। हे रे मैं सावळे भाई। हाजी जी, भाई जी, जी। कि भाइयो, गुग्गा पीर घोड़ा लेकर कुरली के जंगल में आया। सज्जनो, आधी रात का बखत था। कौलू जाट भी अपने पिताजी की तरह जंगल में म्हैसां चगाण लग रहा था। रात नू पीर नू पाणी की प्यास लगी आ। पीर ने म्हैसां वाले रुक्का मारया, ये जंगल में म्हैसां वाला घूम रहा। ओ म्हैसां वाले, हो रे मन्नै पाणी पलै दे। म्हैसां वाले, मन्नू पाणी पलै दे, अर मन्नू पाणी की प्यास लग रही है। क्या बताया कि सज्जनो, म्हैसां वाले ने जवाब दे दिया, महाराज, घोड़े के सवार, ना जंगल में कुआ अर ना कोई बावड़ी यहाँ कोई आज। महाराज, ये जंगल ऐसा है, ना कोई कुआ और ना कोई बावड़ी, ना कोई नलका। मैं आप नू पाणी कहाँ ते पिलाऊं? पीर कह, सामणी बूर की चोटी खड़ी है ना, तेरे पास में ऐसा है, सामने बोरी झोटी का, मन्ने दूध काढ का पिला दे। जाट ने कह्या, महाराज, ये दूध नहीं देंदी, ये दूध तो नहीं देंदी, ये तो ओसर झोटी है। ये महाराज, ये दूध नहीं देंदी। अर राजपूत गुग्गे महाराज ने अपनी शक्ति दिखाणी थी। पीर ने कह्या, बात सुण ले भैंसां वाले, एक बार थापी देकर झोटी के नीचे बैठ जा। जाट ने कह्या, महाराज, आपकी बात ठीक नहीं। महाराज, ये दूध नहीं देंदी झोटी। पीर ने कह्या, ये देख ले, लोहे का नेजा है मेरे पास, लोहे का नेजा तेरे मार का पेट में लुका दूंगा। एक काम कर, झोटी ने तीन थापियां दे के नीचे बैठ जा। जाट ने कह्या, मरना तो है ही आ, क्यों मरूंगा घोड़े वाले के पास ते, मरना है अपनी झोटी के पास ते, मर जूंगा। जाट चाटी लेके अपने हाथ में, सजनो, गया झोटी के पास से, एक, दो, तीन, तीन थापियां देने ते थणां में दूध चल गया अपने आप। कोल्हू जाट ने चाटी नीचे कर ली, अब दूध काढ रहा, अर सजनो मन में बात सोचे भी, तू कलाधारी पीर है कोई, ये पता नहीं कौन सा पीर है। दूध लेका पीर के पास आया, राणा जी, उतर जा घोड़े से नीचा, उतर जा घोड़े से नीचा, अर दूध लेके आ गया मैं तेरे पास। महाराज, दूध ले आया तेरे पास। देखो गुग्गे पीर ने आधा दूध तो आप पिया अर अपना जूठा कोल्हू जाट नू कह लिया, भाई पी ले दूध मेरा ये। महाराज, कोल्हू जाट ने कह्या, ये तो आपका जूठा है। मैं नहीं पीने का। ठहर जा, ये दूध पीना ही पड़ेगा। मैं हूं बागड़ देश का औलिया अर गुग्गा चौहान है मेरा नाम। बागड़ देश बहादरे के नजदीक मेरे नाम की माड़ी बनी हुई है। मैं हूं गुग्गा राजपूत अर गुग्गा चौहान है मेरा नाम। ओ भाई, एक काम करिए, मेरे नाम की माड़ी बनवा दे अर माड़ी के अंदर जोत जगा दे। महाराज, मैं तो बहुत गरीब हूं। महाराज, मैं बहुत गरीब हूं अर मैं कहां तेरे नाम की माड़ी बनवाऊंगा? महाराज, कुरली है मेरा गांव अर नाम है मेरे कोल्हू। महाराज, मैं तो घर से गरीब हूं, मैं डंगर चराऊं सब गांव के। महाराज, मैं आपके नाम की माड़ी कहां ते बनाऊंगा? क्या बोला पीर भाई? देखिए भजन सुबह और शाम का क्या बताया? भागां वाळेओ नाम जपो सुबह शाम। भागां वाळेओ नाम जपो सुबह शाम। ओ भागां वाळेओ, हाँ, नाम जपो सुबह शाम। सतनाम, सतनाम, सतनाम। सतनाम, सतनाम, सतनाम। भागां वाळेओ। ओ नाम जपो सुबह शाम। भागां वाळेओ, नाम जपो सुबह शाम। उठ फरीदा उठ जागी, झाड़ू दे मसीत। तू सुत्ता रब जागदा, तेरी डाढे नाल प्रीत। भागां वाळेओ, नाम जपो सुबह शाम। भागां वाळेओ, नाम जपो सुबह शाम। सतनाम, सतनाम। सतनाम, ए भाई, कालू जाट तै सतनाम के नाम तो लेणे जाट नू। क्या बताया? बेईमान सब लोकां नू कही जावें, बेईमान सब लोकां नू कही जावें, छाती अपणे वल भी मारया कर, छप्पड़ मार के अपणे हंजुआं दा, दिल शीशे दी मैल उतारया कर। हुंदा सदा हंकार दा सिर नीवां, ते गल गल ते ना हंकारया कर। अपणी इज्जत अपणे हत्थ हुंदी, ते चादर दे के पैर पसारया कर। भागां वाळेओ, ओ नाम जपो सुबह शाम। हाँ, भागां वाळेओ, नाम जपो सुबह शाम। सतनाम, सतनाम। सतनाम, सतनाम। सतनाम, सतनाम। सतनाम, सतनाम। भागां वाळेओ, ओ नाम जपो सुबह शाम। भागां वाळेओ, नाम जपो सुबह शाम। जे तू फरीद अकल लतीफ है, जे तू फरीदा अकल लतीफ है, ते काळे लिखना लेख आप मेरे गिरेबान में और सीनवा कर देख। भागां वाळेओ, नाम जपो। भागां वाळेओ, नाम जपो सुबह शाम। सतनाम, सतनाम। सतनाम, सतनाम। सतनाम, सतनाम। सतनाम, सतनाम। सतनाम, सतनाम। सतनाम, सतनाम। माला फेरी पर दिल नी फिरया। देखिए, माला फेरी पर दिल नी फिरया, दस की लिया माला फड़ के। गुर उस्ताद तो ज्ञान नी मिलणा, भामें थक जामी पढ़ पढ़ के। भागां वाळेओ, नाम जपो सुबह शाम। भागां वाळेओ, नाम जपो सुबह शाम। हाँ, भागां वाळेओ, भाई नाम जपो सुबह शाम। सतनाम, सतनाम। सतनाम, सतनाम। सतनाम, सतनाम। देखिए भाइयों, कालू जाट ने कहा, महाराज, ये दूध है आपका जूठा, मैं नहीं पीने का। पीर कहा, जान ते मार दूंगा, जान ते। पी ले यो दूध। सज्जनो, गुग्गे राजपूत ने अद्धा जूठा अपणा कालू जाट नू दूध पिला दिया। ओ भाई, ले आज ते तो मेरा भगत बण गया, सबसे पहला भगत तो है। अर भाई, मेरे नाम की माड़ी बणवा दे। कालू जाट ने जवाब दे दिया, महाराज, घर ते गरीब हूँ, घर ते गरीब हूँ, अर कहाँ ते बणवाऊं माड़ी तेरी। आज महाराज, मैं तो घरां ते पहले गरीब हूँ, सारे गांव के डंगर चुगाऊंगा, जद मैं अपणा गुजारा करूंगा। पीर ने कहा, जे तन्नै मैं पैसे दे दूं, फिर तू मेरे नाम की माड़ी बणवाए देगा? जाट कहा, माड़ी छोड़, फिर जो मर्जी बणवाइए मेरे पास ते। लेगा गुरु का नाम, मखा के गुरु बगैर ज्ञान नी, अर गुरु बगैर गत नी। गुरु करी जाण का और पाणी पिए छाण का। सज्जनो, गुग्गे पीर ने लोहे का नेजा ए धरती में गाड़ दिया। सज्जनो, धरती माँ ने बुआड़ दे दिया अर धरती में खजाना जाट नू दिखाई दिया पीर ने। ले भी कालू, एक रात में एक रात में जितने मर्जी पैसे टोह ले यहाँ तै, जितने मर्जी पैसे ले जा, अर दिन चढ़ने के बाद यहाँ तन्नै कुछ नहीं मिलने का। आज तै 6 महीने बाद मैं यहाँ आऊंगा अर मेरे नाम की माड़ी बणवा कै रखिए अर माड़ी के अंदर जोत जगा कै रखिए। ले सजनो, गुग्गा पीर बता खजाना जाट नू, वो तो बागड़ देश दरबार नू चला गया। कोल्हू जाट ने टूटी हुई झुंगी में सारी रात पैसे टोह लिए। टोह कै पैसे, सारी रात हो गई पैसे ढोंदे नू, दिन चढ़ गया। सजनो, खजाना बंद हो गया अपने आप। अब जाट मन में क्या सोच रहा भाई, मन में क्या लालच अब जाट को? ऐसी सोच बात बना भाई। क्या सोच रहे मना जाट? हे रै सारी रात पैसे वा ढो कै, हाल क्या भी कह रहा वा जाट। सारी रात पैसे वा ढो कै, हाल क्या भी कहा था वा कोल्हू। लालच भी आ गया दिल के। ओ भाई। आए बीच, मेरे वा वीर ने, हाँ जी। क्या सोच रहे मन में जाट? जाट ने मन में बात सोच लिया भी भाई, क्या पता कौन था जौन सी बुलाए मन्नै पैसे दे, कहाँ का मेरे गांव में आएगा, देखागा वो घोड़े वाला। सच्ची बात है भाई। जंगल में ही तो मिला था। हे रै लबे लबे के मिस्त्री रे भाइयो। भाई रे कट्ठे वीर कर रहा वा जाट। लबे भी वा, लबे के वा मिस्त्री। आहो ले कट्ठे भी कराता कराता। अरे घर बार चढ़वावा रे। लालच में आ गया। ओ भाई। बाबा, हाँ जी। अरे अपना भी ओ महली चबारा। हाल बनवाए भी लिया था जाट ने। अपना भी ओ महली चबारा। हाल बनवाए भी लिया था, लिया था। हारे माड़ी ना बनवाई रे पीर की। हाय आज जंगल के माही, हाँ जी। हे रै माड़ी ना बनवाई वा पीर की, अरे जोत ना जगाई, जगाई। जाट दा भाई जाट, माड़ी ना वा बनवाई रे भाइयो। भाई रे जोत ना जगाई माड़ी माँ। बोल्या भी कोल्हू यो तो। हाय आज, हे जी मेरे ले वीर ने, हाँ जी। अरे 6 भी ओ महीने महल में। आहो ले रहंदे नू रे होएगे जी होएगे। अरे 6 भी वा महीने ओ भाई। आहा रहंदे नू रे होएगे महल मां। अरे जोत ना जगाई पीर की। हाय आज हे जी माड़ी माँ, हाँ जी। हारे बागड़ भी वो देश में यो गुग्गा। आ पीर रे कहिए मन में भी। और हाता रे बाबा है सोच, हे जी मेरे वा बीरण, हाँ जी। हे रे पंजाब में अपना यो भगत। अरे लखी भी का आया था मैं तो। हे रे पंजाब में ओए अपना यो भगत। हाँ, ले बड़े कावी रे आया था, ले आया था। अरे माड़ी वा बनवे दी होगी मेरी। हाय आज जंगल के माही, हाँ जी। ए रे 6 भी महीने ओ पिछा। अहले पीर चला था बागड़। ओ भाई, 6 भी वा ओ महीने ओ पिछा। हाले पीर चला था बागड़ ते। तेरे करदा भी ये चला था मारो। हाय मार सारी जीवाया महफिल। हाँ जी। ए रे छमा छम करदा यो पीर का। आ घोड़ा भी चलाता राणे का। ए रे छमा छम करदा यो पीर का। आ घोड़ा भी चलाता राणा जी। तेरे करदा भी आया वा मारो, हाय मार, जीवाया महफिल। हाँ जी, जी। जी। कि भाइयों, देखिए, कालू जाट ने सारी रात अपने टूटी हुई झुंगी पैसे ढो का लबे लबे के मिस्त्री बुला लिए सारे, सब इकट्ठे करका मिस्त्रियां ने सारा घर बार बनवा लिया। क्या बोले जाट मन में, भी क्या पता कौन सा घोड़े वाला था, जौन सा मन्नू पैसे दे गया रात नू। जंगल में ही मिला था, मैं नहीं जानदा माड़ी क्या होया। हम तो हैं जाट, मैनू तो माड़ी के बारे में कुछ नहीं पता। पैसे मिल गए, अपना घर बार बनवा लिया। जाट ने ना पीर की माड़ी बनवाई, ना जंगल में जोत जगाई। एड़ा 6 महीने गुजर गए, 6 महीने गुजर गए। अर जाट अपने महल में रहण लग्या। सारे गांव में हाहाकार, रौला मिच गया, भी कालू नू तो बहुत पैसा मिल गया। सजनो, 6 महीने के बाद उस राजपूत के, उस गुग्गे चौहान की याद, अपना भगत याद आया। चल मेरे नीले, चल का जहांगे, अरे चल का जहांगे। आज भाई हमने देखिए अपना भगत देख्या था अंबाले जिले के नजदीक, और जो कुरली गांव है, जो आज कुरली गांव पंजाब में पड़ा, जिले पटियाले में। सजनो, अब किस तरह गुग्गा पीर बागड़ ते आधी रात के वक्त में घोड़ा छेड़ का, अब किस तरह उसी कुरली जंगल में का, किस तरह भाई अपनी माड़ी के बारे में निगाह मारा भाई। ऐसी सवाल बात बनाओ। हाँ, भगमा भी बाणा बाबा जी, प्यारा लग्या था। भगमा भी बाणा गुरु जी, प्यारा लग्या था। हे क्यों में बाबे रे इसमा भी वा बस के भागी। मेहमान जी। हे क्यों में बाबे इसमा बसे थे श्री राम। आ, घोड़े ने लेका पीर वा। मारो मार आवा भाई। हाँ, घोड़े ने वा वाले का पीरवा। मारो मार खावा भाई जी। क्यों मेहराणा रे कुल के वा आ गया जंगल में। आज जी। के क्यों मेहराणा। कुल के आ गया जंगल के बीच जी। ओ कुरली जंगल मायो आएगा। ओ कुरली वा जंगल में आएगा। क्यों मेहराणा क्या भी कहा था बागड़ का। ये क्यों मेहराणा। ओ बाबे, घोड़ा वा छेड़ का राणा। ओ घोड़ा वा छेड़ का राणा। ये क्यों मेहराणा करता भी आएगा। क्यों मेहराणा करता भी आएगा। देखिए, कुरली के जंगल में पीर आया, ना पीर नू माड़ी बणी भी नजर आई जंगल में, ना जोत जगी भी नजर आई। ओ गुस्सा भी आएगा पीर नू। क्या भी कहा था बागड़ी। हाँ, गुस्सा भी आएगा पीर नू। भाई कह का सुणावा चौधरी। क्यों मेहराणा रे गुस्से मायो आएगा गुग्गा। ये क्यों मेहराणा। हाँ, गुस्से में आएगा वा राणा। हाँ, गुस्से में आयो आएगा वा राणा। ये क्यों मेहराणा करता भी आएगा। ये क्यों मेहराणा। ओ बाबे। हाँ, सुण मेरे नीले वा घोड़े। बात तो सुण ले धर्म की। हाँ, सुणिए नीले घोड़े वा मेरी। बात तो सुणिए धर्म की। क्यों मैं नीले तन्ने भी बता दूं सच्ची बात जी। ये क्यों मैं नीले तन्ने बता दूं धर्म की बात जी। हाँ, अपणे महल वा यो तो हाल बणवाया जाट ने। ए अपणा महल वा तो हाल बणवाया जाट ने। क्यों मैं भाई रे लालच में आग्या कोल्हू जाट। क्यों मैं भाइयो? ए लालच में आग्या कोल्हू जाट। ओ भाई, देखी कोल्हू जाट, नीले घोड़े, मन्ने ऐसा लगा भी लालच में आग्या कब कोल्हू। देखिए, ना तो मेरे नाम की माड़ी बणवाई, ना जंगल में जोत जगाई। चलो, कुरली गांव में जाके ही देखांगे। हाँ, घोड़े का वा ऐड पीर ने। मार दी पीर ने। हाँ, घोड़े का वा ऐड पीर ने। ओ मार दी पीर ने। क्यों मेहराणा रे करता भी। मारो मार जी। ये क्यों मेहराणा। ओ घोड़े का लगाम पीर ने। ओ घोड़े का लगाम पीर ने। क्यों मेहराणे। ये क्यों मेहराणा। हाँ, कुरली वा गांव में पीरियो। पहुंच गया था चौधरी। देखिए भाइयो, ओ कुरली गांव में जिस टाइम राजपूत गुग्गा चला भी घोड़ा लेका, आधी रात के वक्त में घोड़े का पौड़ बज गया। आहा, देखिए जो असली भगत ना पीर के, जिन गुग्गे पीर के पता बारे में भी गुग्गा पीर चला रहा, वो तो दूर ते बता दे भगत भी गुग्गा पीर इस टाइम चला रहा, पीर का आणे का टाइम हो गया। छमा छम घोड़े का बीरो। हाँ, पौड़ है बजाता भाई जी। हाँ, छमा छम घोड़े का बीरो। आहो ले पौड़ है बजिया बीर। के क्यों में भाइयो, ऐ यहाँ के क्यों में भाइयो? ओ, घोड़े का पौड़ बजा, सारे गांव में रौला पड़ गया घोड़े के पौड़ का। सारा गांव उठ गया। अर कोल्हू जाट अपणे चुबारे में पड़ा सो रहा था, अर कुछ सो रहा, अर कुछ जाग रहा था। आहा हा, सोंदे वे जाट नू, कोल्हू जाट नू आकाशवाणी होगी भी आ जाएगा वही घोड़े का सवार जिसने मन्ने पैसे दिए थे। क्या मन में सोचा जाट भी, जाट बोल्या भी मैं जाट वा राजपूत, आण दे गांव में, नहीं करूंगा बात, ये गांव में आके लड़ाई कर लूंगा पीर के साथ में। हाँ, घोड़े का सवार पीर। मैं भी गया था भाई जी। हाँ, घोड़े का सवार पीर ओ। मैं भी गया था भाई। के क्यूं मेहराणा आ गया था वा कुरली वा गांव के। के क्यूं मेहराणा आ गया था कुरली गांव के। ओ कुरली वा गांव में राणा। ओ कुरली वा गांव में राणा। आहो, पहुंच गया था चौधरी। के क्यूं मेहराणा रे आ गया था यो गुग्गा यो तो। ए पीर जी। के क्यूं मेहराणा आ गया था बागड़ का जी पीर जी। आ कालू के दरवाजे वा आगा। आवाज यो म्हारा पीर। आ कालू, आ कालू जाट गैल भी आ गया। जाट गुस्से में आ गया, आ गया वही घोड़े वाला। ओ, आ भी गया था रात को। हाँ, आ गया वही घोड़े वाला। ओ, आ भी गया था भाई। के क्यूं मैं भाई आ गया बागड़ का यो तो। ए पीर जी। के क्यूं मैं भाई ओ। आहो ले, आ गया था बागड़ का जी। पीर जी। सुण कालू जाट वा मेरी। आ बात तो सुन ले भाई। आ सुण कालू वा जाट मेरी। आहो बात तो सुन ले भाई। के क्यूं मैं भाई सुण ले धर्म की मेरी। ए बात जी। ए क्यूं मैं भाई। आ ले सुन ले धर्म की मेरी बात जी। आ नारसिंह राणा पीर के। आहो ले संग मां चला था भाई। आ नारसिंह राणा पीर के। आहो जोड़े मां सजा था भाई। के क्यूं मेहराणा। करता भी आवां म्हारा। आ जा, आ जा। क्यूं मेहराणा। करता भी आवां म्हारो मार। ओ चौथे वा पड़ावे ने बाबे। ओ चौथे पड़ावे ने बाबे। के क्यूं मैं बाबे रे श्याम कौर आएगी मचानणे। क्यूं मैं बाबे। ओ दिल्ली के वा चांदनी चौक में। हाँ, दिल्ली के वा चांदनी चौक में। के क्यूं मैं भाई रे करती भी आएगी म्हारो। के क्यूं मैं भाइयों। देखिए भाई, पीर महाराज घोड़ा लेका कुरली गांव में आया। एक कुरली गांव में सारा गांव जाग गया। सारे गांव ने सोच ली बात मन में, पता नहीं घोड़े का सवार कौन है। कालू के दरवाजे आगा गुग्गा पीर घोड़ा लेकर आया। अरे कालू जाट ने ठाई लाठी, चढ़ गया अपने चुबारे पे, चढ़ के चुबारे पे पीर ने रुक्का मारा, ओए कालू। कालू जाट किस तरह बोल रहा है पीर के साथ में? हाँ, क्या बात घोड़े वाले? पीर बोले, अच्छा। जाट तो बोली बदल गया भाई, मेरे नाम की माड़ी कहाँ है? जाट बोल्या, कौन सी माड़ी? क्या एकरा माड़ी? मैं तो गुरुद्वारे नै मानूं। आहा, पीर गुस्से में आ गया। आडी से चोट चली, मत्थे में 3.5 बर पड़ गए, जहर सिर में खेल गया, आंखां में लाली का डोरा छा गया। आ कालू, ये घर बार किसका? जाट का महाराज, यो हाथ लेका, सारा म्हारा ए। चौधरी बोल्या, पीर बल्ले, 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 बड़ा तकड़ा कारोबार। अच्छा ये बता भाई कालू जाट, तू मन्नू नहीं जानदा? कि महाराज मैं तन्नू जानदी तो है कौन, तू कहाँ का म्हारा रिश्तेदार आ? ले सज्जनो, पीर नू गुस्सा आया, आडी से चोट चली, मत्थे में 3.5 बर पड़ गए, जहर सिर में खेल गया, आंखों में लाली का डोरा। कालू जाट, ए रे मन्नै ये बता दे, मन्नै ये बता दे, अर सुण ले धर्म की मेरी बात। तो मन्नू तो जानदा नहीं, पर ये बता ए पैसा कहाँ ते आता, इतना घर बार बनवाया तन्ने? ओए हो, पैसे की बात सुन का, वाही टाइम, वाही रात। अर वह गुग्गा फिर याद जाट के आ गया। जाट के मन में वा बात घूम गया, भी इसी गुग्गे पीर राजपूत ने मन्नै धरती में खजाना बताया था। क्या बताया पीर ने? हे रै बात याद कर ले आज, आज मेरी सुण ले धर्म की मेरी बात। मेरे नाम की माड़ी बणवा दे, माड़ी में जगा दे जोत, नहीं तन्नै धरती में तार दूंगा अर दुनिया में ते मटा दूं तेरा नाम। हे रै मेरी सुण ले ना कोल्लू मेरी बात। प्यारे हाँ, मेरी सुण ले धर्म की रे भगत बात। आज कोल्लू प्यारे महा। हाँ, मेरी सुण ले ना कोल्लू मेरी बात। ओ भाई। आज कोल्लू भगत यहाँ। तन्नै धरती में तारूं आज, अर नहीं माड़ी बणवा दे मेरी आज। अपणा भगत तन्नै बणा ल्यूं, अर पल की ना लाऊं बार। इतनी बात सुण कै कोल्लू बोल्या, आज मेरी गलती कर दे माफ। हे नाम की माड़ी भी बणवा दूं, अर माड़ी में जगा दूं तेरी जोत। हे रै मेरी सुण ले ना राणे मेरी बात। आज ए पीर यहाँ मेरी सुण ले ना राणे मेरी बात। आज ए पीर यहाँ। आ, सुण ले हाँ, सुण ले हाँ, सुण ले हाँ, ओ मेरी सुण ले ना। मेरी बात, आज के पीर यहाँ। ओ मेरी सुण ले ना। राणे बात, आज मेरे पीर यहाँ। कोल्लू जाट बोले, महाराज, तेरे नाम की माड़ी बणवा दूंगा अर माड़ी में जगा दूं तेरी जोत। सारा गांव खड़ा देख रहा भी कोल्लू जाट के साथ में ये बागड़ वाला पीर, ये घोड़े के सवार ने ही इसनू पैसे दिए अर इसी ने इसे कारोबार बताया। कोल्लू जाट कहण लगे, महाराज, मैं तो गुरुद्वारे ने मानूं। अच्छा, ओ कोल्लू, ये बता, ये पैसा कहाँ ते आया था? कि महाराज, पैसा तो आपने दिया था। पीर ने कहा, मन्ने के तन्ने जेब ते दिया था अपनी? कि नहीं महाराज, नहीं, ए वो जंगल है कुरली का, उस जंगल में ते आपने धरती में मन्ने खजाना बताया पैसा का। पीर ने कहा, बात सुण ले, जिस तरह तन्नू धरती में पैसे काढ कै दिए, तन्नू अर तेरे घर बार नू धरती सात पताल में तार दूंगा। कोल्लू जाट डर गया। ऐ महाराज, ऐ महाराज, आज मेरी गलती कर दे मेरी माफ। महाराज, तेरे नाम की माड़ी बणवाई दूंगा। पीर कहा, क्या लोड़ आ माड़ी बणवाणे की, मान तो गुरुद्वारे नू। जाट उतर कै सवारी में ते गुग्गे पीर के पैरों में गिर गया। क्या बताया? पीर ने कहा, बात सुण ले, 7 दिन के अंदर माड़ी त्यार कराणी तेरे पास ते। ए चलिए मेरे साथ में, अर निशानी ले ले माड़ी की। सारा गांव चला गया जाट के पीछा पीछा, अर जाट गुग्गे पीर के पीछा, अर गुग्गा पीर सब ते ही आगा। उसी कुरले के जंगल में जहां गुग्गे पीर ने जाट नू खजाना दिखाया पैसा का, अर सजनो, उस जगह पीर ने निशानी भी दे दी। वो जगह कौन सी है? जहां सांप और सांपणी की बरमी थी, और उस जगह पैसे बताए थे। सजनो, 7 दिनां में माड़ी त्यार कराई दिया। ए चार किंगरे माड़ी कै लवाई दिए। पीर ने कहा, बात सुण ले, मेरी माड़ी 7 दिनां में त्यार होणी चाहिए। जाट कहा, महाराज, अगले साल आइए, मैं तेरे नाम की माड़ी बणवा के रखूंगा। गुग्गा पीर कहा, मैं नहीं तेरा करदा भरोसा 1 मिनट का भी। चला जा, बणवा दे मेरे नाम की माड़ी। सजनो, माड़ी बणवाई। अर भी पीर क्या बता रहा, बात सुण ले, माड़ी में जोत जगा, तन्ने भगताई करनी बताऊंगा, मैं तन्ने अपना भगत बनाऊंगा। सजनो, क्या बताया, सारे गांव ने सजनो सेवा करी माड़ी में। अर कोल्लू जाट नू पीर ने कहा भी तू मेरा आज ते भगत बण गया असली, सबसे पहला भगत तू है इस पंजाब का। सजनो, क्या बताया पीर ने, ले माड़ी में जोत जगा दे। क्या कालू जाट का आवाज। ऐसी समझ बात ना भाई। जदों जोत जागदी, गुग्गा माड़ी सजदी। जदों जोत जागदी, गुग्गा माड़ी सजदी। माड़ी वाले दे दीदार लेही संगत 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 सजदी। जदों जोत जागदी, गुग्गा माड़ी सजदी। जदों जोत जागदी, ओ गुग्गा माड़ी सजदी। माड़ी वाले दे दीदार लेही संगत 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 सजदी। आसां होण पूरियां, मुक जाण दूरियां। आसां होण पूरियां, मुक जाण दूरियां। गुग्गा बादशाह ना छड्डे कदे बातां धूरियां। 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 संगत तकदी रहे, नाम जपदी रहे। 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 गुग्गा बादशाह दी फोटो सीने वसदी रहे। गुग्गा बादशाह दी फोटो सीने वसदी रहे। गुग्गे बादशाह दी फोटो सीने वसदी रहे। गुग्गे बादशाह दी फोटो सीने वसदी रहे। कोई प्यार मंगदा, कोई दीदार मंगदा। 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 आजा बागड़ देआ पीरा मैं दीदार मंगदा। आजा बागड़ देआ पीरा मैं दीदार। ओ बाबे, आजा बागड़ देआ पीरा मैं दीदार मंगदा। आजा बागड़ देआ पीरा मैं दीदार मंगदा। आजा बागड़ देआ पीरा मैं दीदार मंगदा। आके दर ते खड़े नहीं ओ हटणा परे। आके दर ते खड़े नहीं ओ हटणा परे। पा दे खैर जाणी जाणा झोली अड्ड के खड़े। पा दे खैर जाणी जाणी जाणा अड्ड के खड़े। पा दे खैर जाणी जाणा झोली अड्ड के खड़े। पा दे खैर जाणी जाणा झोली अड्ड के खड़े। पा दे खैर जाणी जाणा झोली अड्ड के खड़े। शिव कुमार आखदा हत्थ रहे आप दा। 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 साडे अंग संग गुग्गा पीर रहे जापदा। साडे अंग संग गुग्गा पीर रहे जापदा। ओ बाबे, साडे अंग संग रहे गुग्गा पीर जापदा। साडे अंग संग रहे गुग्गा पीर जापदा। जदों जोत जगदी, गुग्गा माड़ी सजदी। ओ जदों जोत जगदी, गुग्गा माड़ी सजदी। बागड़ वाले दे वे पीर दी दीदार सजदी। बागड़ वाले दे वे पीर दी वे संगत सजदी। बागड़ वाले दे दरबार ते हो संगत सजदी। गुग्गा माड़ी दे दीदार लई संगत पुजदी। ओ गुग्गा माड़ी दे दीदार लई संगत पुजदी। गुग्गा माड़ी दे दीदार लई संगत पुजदी। गुग्गा माड़ी दे दीदार लई संगत पुजदी। देखिए भाई, कालू जाट ने पीर की माड़ी करवा दी 7 दिनां में त्यार। पीर ने बात सुन ले इस माड़ी के बारे में। सौण के महीने में नंगे पैरी, अर भाई बरत रखिए मेरे नाम के, अर कालू मेरे नाम की जोत जगाइए। जो भी इस माड़ी में कोई सुखना सुखेगा, सबकी पूरी हो जागी। जे किसी गरीब पै बागड़ ना जाया जहा, बागड़ की सुखना यहाँ इस माड़ी में मंजूर हो जागी। जाओ, आज ते कालू, तन्नू कालू जाट कोई नहीं कहने का। आते कोल्हू भगत ही कहांगे। मेरा नाम लेका अर जिस मर्जी नु झाड़ दिए, सब नु आराम हो जागा। क्या बोल्या पीर भाई? कौन है जगत में एक है मेरे भाइयों? कौन है जगत में दो, दो जी? ओ भाई, राम है जगत में। भाई एक है दुनिया मां, चांद सूरज है दो, दो, हाँ जी। ओ पाप है जगत में। भाई जाग रहा दुनिया मां, धर्म आता पर सो, सो, हाँ जी। आज लंबी बधी भाई। हाल क्या ले बधी, बध बध मेरी देख दूर, दूर, हाँ जी। ओ पक्षी को भाई छाया ना मिली। ले फल खावण को जी बड़ी दूर, दूर, हाँ जी। ओ तिरकवा तो माणसे भाइयो, काग डरा रे भाइयो, नाग दौड़ से काला नाग, नाग, हाँ जी। तैयो बस सलाम मेरे पीर नू मेरे भाइयो रे, तैयो बस सलाम मेरे पीर नू कलाधारी। हाँ, राणा जी, जी। अब कर देगा ये बेड़े नू यो कर देवा राणा। ए पार बागड़ वाला, हाँ, हाँ जी। आजा राणे, हाँ। ए बागड़ ते चला तो घोड़े ने। ए छेड़ का मेरे, हाँ, हाँ जी। नारसिंह जोधा, हाँ। घोड़े के वा आ गया सवार। ए आज तो तेरा बाबा, हाँ, हाँ जी। आजा बाबा जी। हाँ। ओ भाणे की वर रखिए बाबा जी। लाज तो दुनिया मां, हाँ, हाँ जी। चढ़ गई सवारी। हाँ। ओ आगी वा सवारी पीर की। लाज तो दुनिया मां, हाँ, हाँ जी। आग्या नारसिंह। हाँ। ओ छमा छम आग्या वा करदा। हाँ। ओ बाबे। अपने घोड़े का ऐड भी वा मारा पीरियो। बोल्या वा बाबा, तेरा क्या भी कहा तारे बीरो। आज तो दुनिया मां, हाँ, हाँ जी। बागड़ ते वा, ए पीर यो तो आग्या नारसिंह। ए आज तो मेरा बाबा, हाँ, हाँ जी। हैगा दनाली, हाँ। ओ सबर सिंह आग्या वा बाबा। ए आज तो मेरा मालक, हाँ जी। आई शाम को रे, हाँ। ए मुगलां ने वा घेरी वा बीरो। ए आज तो मेरी माता, हाँ। मुगलां ने घेरी, हाँ। ए श्यामो यो तो घेरी वा मुगलां ने। ए आज तो मेरी माई, हाँ। रुक्का मारा, हाँ। ओ कहाँ पड़ का सो गया सबल सिंह। ए आज तो आजा, आजा वीर। तेरी बहन की, ओ इज्जत वा तो लूटी मुगलां ने। ए आज तो मेरे भाई, हाँ, हाँ जी। बानां का जोड़ा, ए मुंह मां भी वा पैरी वा श्यामो। ए आज तो मेरे वीरण, हाँ। है कद नाली। हाँ। ए आग्या वा तो लाल किले के। ए बीच सो सबल सिंह, हाँ जी। काली माता, ए पीर के वा आगी जोड़े में। आज तो मेरी माँ। आजा बाबा जी। हाँ। ए बाणे की वा रखिए चौधरी। लाज तो दुनिया माँ, हाँ, हाँ जी। ओ पक्के पुळां ते। हाँ। ए आग्या वा तो शहर पर वा राणा। आज तो मेरा बाबा। ओ बाबे। ए शहर पर वा राणा। छमाछम आग्या वा करदा। आज तो मेरा बाबा। करनाल खेड़े ने। ओ म्हारे कात आजा बाबा जी। तेरा हुलारे। बागड़ का यो आग्या पीर वा। काली वा माई। खप्पर ने चली थी वा ठेका। ए, आज तो मेरी माता, हाँ जी। ए काली वा माई। हाँ। ओ, खप्पर ने वा आगी वा ठेका। आज तो मेरी माई। हाँ, हाँ जी। ओ, खप्पर ने लेका। हाँ। ओ, काली वा तो आगी पीर के। ए, साथ तो मेरी माता, हाँ जी। बोल्या वा बाबा, मुंदरा वाला आग्या यो बाबा। ए, आज तो दुनिया माँ, हाँ जी। भैरवनाथ वा, ओ, सोटा वा आग्या वा लेका। आज, ओ बाबे। ए बज गया भी सोटा। ए भैरवनाथ आगी वा काली। ए साथ माँ भाई जी, हाँ जी। छम छम करदा। ओ पीर का वा आग्या वा घोड़ा। आज जी बागड़, हाँ जी। ए कोल्लू जाट वा। ओ माड़ी माँ यो बैठा जगह का। ए जो ओ बाबे। हाँ जी। ए कोल्लू वा बाबा। ओ माड़ी में जगह जायो पीरो। ओ जो ए गुग्गा पीर वा। ए जाट नू समझा रहा वा बीरो। आज तो मेरे वीरण, हाँ जी। सुणिए वा भाई। हाँ। ओ सुण ले वा तो कोल्लू भगत मेरी। बात तो दुनिया। आ बाबे। हाँ जी। ए बोल्या वा कोल्लू। हाँ। ए मन्ने भी बणा ले भगतियो। ए आज तो दुनिया। आ बाबे। हाँ। उतरे ए टुकड़ा। भगतियो। हाँ। मन्ने भी बणा ले वा बाबे। ए आज इस पर जामा, हाँ, हाँ जी। मेरे नाम का, हाँ, ओ निशान भी संगारो माड़ी में। ए आज इस पर जामा, हाँ जी। आग्या वा राणा, आग्या वा राणा पीर वा। ए आज बागड़ वाला, हाँ जी। तेरा हुलारे, हाँ। ए बागड़ का यो बोल्या चौधरी। ए आज तो मेरा बाबा, हाँ, हाँ जी। देखिए भाई, क्या बोला कोल्लू भगत, राणा जी, आपके नाम की माड़ी बण गई आ। अब ये बताइए, मन्ने भगताई करनी, बताइए। पीर ने कहा, बात सुण ले कोल्लू भगत, तन्नू कोल्लू जाट कोई नहीं कहणे का, सब भगत ही कहांगे। अर मन्ने तन्नू पहलां भी समझाई बात ही, मेरा नाम लेकर जिस मर्जी नू चाढ़ दिए। अर एक काम करिए, जहां तू मन्नू याद करैगा अर मैं ही तेरे पास आ जाऊंगा। सज्जनों, क्या बताया? अर कोल्लू भगत, ए 21 हाथ का लंबा बांस अर मेरे नाम का निशान संगारिए। पड़वा के दिन, यानी कि एकम नू, माड़ी के अंदर बसेरा भरवाइए। सामण के महीने में सेवा करिए नंगे पैरी, अर भादवे में बसेरा प्रभु का, अर भाई बागड़ नै संगत लेके आइए। अर भाई मेरा नाम लेके जिस मर्जी नै झाड़ दिए, लांडी भूतड़ी सब भाज जांगी। देखिए क्या बताया। आजा वा राणे बागड़ी। ए, फिर गिर आजा। ए आजा मेवा राणे तो तू। आहो ले फिर गिर आजा। ए क्यों मेराणे जी बाणे की। रख दे आण का लाज, हाँ, हाजी। घोड़ा भी छेड़ा पीर ने। आह ले एडवा मारा। ए रे घोड़ा भी छेड़ा पीर हो। आहो एड भी मारा चौधरी। मेराणा रे करदा भी। आवा मारो मार, हाँ। और सुन लेना कोल्लू वा जाट। ए बात को सुन ले, हाँ। ए सुनिए कोल्लू वा जाट मेरी। हाँ, बात तो सुन ले। ए क्यों मैं भाई रे सुन लेना धर्म की वा मेरी। हाय बात, हाँ, हाजी। ओ मेरे वा तो नाम का निशान है। हाँ, मेरे वा नाम का निशान है। आ बाड़ी मां संगारे भाई जी। क्यों मैं भाई रे बागड़ की वा आई है तो से। हाय लाम, हाँ, हाजी। इक्की वा हाथ का वा लंबा। निशान सितारे, हाँ। ए इक्की भी हाथ का यो लंबा। झंडा भी सिंगारे नाम का। ए क्यों मैं भाई रे झंडा भी संगारी मेरा। है आप, हाँ। तेरे बोल्या वा रे कोल्लू बाबा। क्या भी कहा था। ओ भाई। बोल्या वा तो रे कोल्लू बाबा। आहो कह का सुनावा। क्यों मैं भाई रे गला भी बजा की पीर की। है आज, हाँ, हाजी। देखिए भाई, कोल्लू जाट नू पीर ने कहा, इक्की हाथ का लंबा बांस सिंगार का, यानी कि नीले रंग का मेरे कपड़े पाइए, और तीन फर्रे निशान का जौन से लावा ऊपर, यानी कि मोहरां के फांग लाइए निशान पे। और भाई, पीले रंग का तो बाबे गोरखनाथ के नाम का फर्रा, और भाई काले रंग का महामाई काली के नाम का, और नीले रंग का जो मेरा गुरु है सनो शहर बठिंडे वाला रतन हाजी बाबा जी के नाम का सनो। और भाई निशान लेकर बाग नू आइए। कोल्लू भगत ने माड़ी में जोत जगाई, जाओ, आते तो मेरा भगत बन गया। क्या बोला पीर भाई? बागड़ वाले दिया, नेजे वाले दिया, बागड़ वाले दिया, जोतां ने निरालियां, के पीर मेरा घोड़े दिया करदा सवारियां, के पीर मेरा घोड़े दिया करदा सवारियां। बागड़ वाले दिया, ओ मेरे वाले दिया, बागड़ वाले दिया, जोतां ने निरालियां, के पीर मेरा घोड़े दिया करदा सवारियां, पीर मेरा घोड़े दिया करदा सवारियां, पीर मेरा घोड़े दिया करदा सवारियां। सौणे महीना बाबे चाला चले तेरा। ओ सौणे महीना बाबे चाला चले तेरा। सौणे महीना बाबे चाला चले तेरा। सौणे महीना बाबे चाला चले तेरा। सारे भगतां नू पीरा चा चढ़े तेरा। सारे के पीर मेरा घोड़े दियां करदा सवारियां। पीर मेरा घोड़े दियां करदा सवारियां। बागड़ वाले दियां। ओ बाजे वाले दियां। बागड़े वाले दियां जोतां ने न्यारियां। के पीर मेरा घोड़े दियां करदा सवारियां। पीर मेरा घोड़े दियां करदा सवारियां। रेते दियां टिब्बियां ते रोजा सजे तेरा। ओ रेते दियां टिब्बियां ते रोजा सजे तेरा। ओ रेते दियां टिब्बियां ते रोजा सजे तेरा। रेते दियां टिब्बियां ते रोजा सजे तेरा। अठों ते नौमी नूं मेला लगदा तेरा। अठों ते नौमी नूं मेला लगदा तेरा। आ करदे डडौता पीरा। आ करदे डडौता पीरा। ओ संगत प्यारियां, के पीर मेरा घोड़े दियां करदा सवारियां। पीर मेरा घोड़े दियां करदा सवारियां। बागड़ वाले दियां। ओ नेजे वाले दियां। जोतां ने निरालियां। के पीर मेरा घोड़े दियां करदा सवारियां। पीर मेरा घोड़े दियां करदा सवारियां। थाणेदार दी पाके वर्दी, सबल सिंह चालीदा। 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 जित्थे याद करदा है कोई, उत्थे आण गाजी दा। ओ जित्थे याद करदा कोई, उत्थे आण गाजी दा। आ कट दिंदा दुखी पीरा। हाँ, कट दिंदा दुखी पीरा। ओ कटदा बीमारियां। के पीर मेरा घोड़े दियां करदा सवारियां। पीर मेरा घोड़े दियां करदा सवारियां। बागड़ वाले दियां। ओ नेजे वाले दियां। बागड़ वाले दियां। हाय जोतां ने निरालियां। के पीर मेरा घोड़े दियां करदा सवारियां। पीर मेरा घोड़े दियां करदा सवारियां। देव भगत तेरी जोत जगावे। ओ देव भगत तेरी जोत जगावे। हाँ, देव भगत तेरी जोत जगावे। हाँ, देव भगत तेरी जोत जगावे। शिव कुमार नगड़े वाला जस तेरा गावे। ओ शिव कुमार नगड़े वाला जस तेरा गावे। ओ करदे ने सेवा पीरा। हाँ, करदे ने सेवा पीरा। ओ कटदा बीमारियां। के पीर मेरा घोड़े दियां करदा सवारियां। के पीर मेरा घोड़े दियां करदा सवारियां। बागड़ी वाले दियां, ओ नेजे वाले दियां, बागड़ी वाले दियां जोतां ने निरालियां। के पीर मेरा घोड़े दियां करदा सवारियां। पीर मेरा घोड़े दियां करदा सवारियां। देखिए भाई, कौल्लू भगत नू पीर ने कहा के संगत लेकर बागड़ नू आए कर, जो संगत बागड़ नू आवेगी, सबकी मनोकामना पूरी हो जागी। अर भाई, एक काम करिए, निशान मोंढे पर लेकर पैदल आइए, ढोल नगाड़े अर समइये तेरे साथ में होणे चाहिए, अर संगत लांदा, अर जय जयकारे लांदा, अर चौंकियां लांदा बागड़ नू आ जाए कर। देखिए भाई, ये कौल्लू भगत की अमर कथा, ये है कौल्लू भगत की अमर कथा बताई। अर सजनो, यहाँ तक पीर ने अपना कौल्लू भगत, उस जाट अपना भगत बनाया। अर सजनो, अगली कैसेट में, अगले भाग में खान बलोचन ही सुनाई जागी। अर भाई, ये है यहाँ तक कौल्लू भगत की सेवा अर माड़ी बनवाई पीर ने कौल्लू जाट के पास। अगली कैसेट में खान बलोचन की अमर कथा सुनाई जागी। अर सजनो, शिव कुमार नगले वाले आपके सामने ये कौल्लू भगत की अमर कथा को लेके पेश हुए हैं। अब बोल साचे दरबार की। ओ लीले घोड़े ते चढ़ के वे, पीर हाथ विच नेजा फड़ के वे। ओ लीले घोड़े ते चढ़ के वे, पीर हाथ विच नेजा फड़ के वे। ओ बाबा जी मेरी गल सुण ले, ओ राणा जी मेरी गल सुण ले। तू दुखियां दे कष्ट मिटावे। तैनूं चाहवे नी जग सारा, संगतां नूं परचे लावे। तैनूं चाहवे नी जग सारा, दुखियां दे कष्ट मिटावे। तैनूं चाहवे नी जग सारा, बांझां नूं पुत्तर खिलावे। ओ नीले घोड़े ते चढ़ के वे, पीर हाथ विच नेजा फड़ के वे। नीले घोड़े ते चढ़ के वे, पीर हाथ विच नेजा फड़ के वे। ओ बाबा जी मेरी गल सुण ले, ओ राणा जी मेरी गल सुण ले। तू दुखियां दे कष्ट मिटावे। तैनूं चाहवे नी जग सारा, संगतां नूं परचे लावे। तैनूं चाहवे नी जग सारा, गोदी च लाल खिडावे। तू सब कुछ जाणो जाणिया। ओ जोतां जग विच जगदियां रहणिया। तू सब कुछ जाणो जाणिया, जोतां जग विच जगदियां रहणिया। पिंड पिंड विच भगत बणावे। हाय तू दुखियां दा, भगतां दा वाली, संगतां नूं परचे लावे। हाय तू दुखियां दा वाली, दुखियां दे कष्ट मिटावे। नीले घोड़े ते चढ़ के वे, पीर हाथ विच नेजा फड़ के वे। ओ नीले घोड़े ते चढ़ के वे, पीर हाथ विच नेजा फड़ के वे। ओ बाबा जी मेरी गल सुण ले। ओ राणा जी मेरी गल सुण ले, तू दुखियां दे कष्ट मिटावे। तैनूं चाहवे नी जग सारा, संगतां नूं परचे लावे। तैनूं चाहवे नी जग सारा, गोदी च लाल खिडावे। ओ तैनूं चाहवे नी जग सारा, बांझां नूं पुत्तर खिलावे। तेरे पीरी दे जामां सदके वे, कष्ट मिटांदा सबके वे। तेरे पीरी दे जामां सदके वे, तू कष्ट मिटांदा सबके वे। जो दर तेरे ते आवे। तैनूं चाहवे नी जग सारा, बांझां नूं पुत्तर खिलावे। तैनूं चाहवे नी जग सारा, दुखियां दे कष्ट मिटावे। तैनूं चाहवे नी जग सारा, गोदी च लाल खिडावे। तैनूं चाहवे नी जग सारा, बांझां नूं पुत्तर खिलावे। जी मेरे जदों टोहनी भगत, हाय जोत तेरी ही जगाउंदा ऐ। ओहो करदा तेरी सेवा नी, तू ओहनूं पार लखाउंदा ऐ। जी मेरे जदों टोहनी भगत, जोत तेरी ही जगाउंदा ऐ। ओहो करदा तेरी सेवा नी, तू ओहनूं पार लखाउंदा ऐ। शिव कुमार दर तेरे आऊगा, खुशियां विच भजन भी गाऊगा। हाँ, शिव कुमार दर ते आऊगा, खुशियां विच भजन भी गाऊगा। रखीं चरणां विचों ला के। हाय तू दुखियां दा, तू संगतां दा वाली, गोदी च लाल खिडावे। तू संगतां दा वाली, संगतां नूं परचे लावे। हाँ, तू संगतां दा वाली, दुखियां दे कष्ट मिटावे। नीले घोड़े ते चढ़ के वे, पीर हाथ विच नेजा फड़ के वे। ओ नीले घोड़े ते चढ़ के वे, पीर हाथ विच नेजा फड़ के वे। बाबा जी मेरी गल सुण ले। ओ राणा जी मेरी गल सुण ले, तू दुखियां दे कष्ट मिटावे। तैनूं चाहवे नी जग सारा, बांझां नूं पुत्तर खिलावे। जयकारा बागड़ वाले दा। बोल साचे दरबार की।